मतलब जादे कृपा चाहिए तो नमा गे एन्ने तेंगा चिअदन, पूजा नन्ना तरीका तेंगा चिअदन। अम्म चिअदन मला, अदिन झंडा की चारे कोड़ा नू पूजा नना के, इस्ते के लिए, है ना, पहले पूरा, मतलब पहले आगे तरा, है ना, फिर मड़ी चौकी तरा, फिर आगे तरा, फिर चारे कोड़ा नू। ठीक रई मला, समझकर? अदी के बाद लास्ट नू नीन आकाश और पताल दोनों के नाम है। पूरा मतलब चारों कोड़ा तरा। अदी के बाद नू आकाश पताल और साथ साथ नू लास्ट नू जो हुरमी चीजन काम का सर्वशक्तिमान धर्मेस का शांति नाम है। फिर हमें तुम लोग आगे बाद में खत्म होना। ठीक? दागे जय धर्म होरमारिन। इच्छा पूरा हो जा। मंडी उठोना तरफ को। अत्ता कोरा ठुठा डोली, ई पवित्र भूमि नू, एमने मुड़मन ती एम चार झन समाज सेवी ही नामे तर तो समाज नू काम नना उरखादम। और इन्ना ई ठुठा टोली नू अनिता बहिन गही एड़पा नू झंडा गड़े गही जो प्रोग्राम रहचा, अइय्या बरआ गे एमा शामिल मना गे मौका ख़क्खरा, और भी गेच्छा गेच्छन ती एंग्है भाई बहिनर और पुष्पा दाई और भी ख़द्द ख़र्रर बरचकानर, चाला आयो धर्मेस गही आशीष दुआ तर तो ई अड्डा नू बढ़िया से बढ़िया बरआ ती ई झंडा किय्या बिनती और प्रार्थना नंजर। आ बिनती प्रार्थना नना गही कि झंडा गही एख़ नू नाम होरमत बरओत और धर्मेस चालन गोहरारोत और अपन एड़पा गही सुख शांति, परिवार गही सुख शांति और पद्दा खेप्पा गही सुख शांति और पूरा राज्य गही सुख शांति खतरी नाम चाला आयो धर्मेस ती नाम गोहरारोत और नम्है गोहरारन, नम्है कत्थन धर्मेस चाला मेनो और नम्है मइय्याँ एख़ मनो, नमन आशीर्वाद चिओत, नाम आशा ननोत कि धर्मेस नम्है कत्थन मेन्दस नेका और नम्है जो भी जिया कया नू जो भी नमा गे विचार नू गलत रई, सोच नू गलत रई, या ओन्ना मोख़ना नू गलत रई, अदिन ओन्दरा ती आस पवित्र रास्ता नू, धर्मेस रास्ता नू, चाला रास्ता नू ओन्दरा ती दव लेखा नमन उइदस नेका, और नम्है परिवार नू अन्न धन गही हुरमी गही बरकत चिदस नेका। अन्ने घोख नना ती नाम इन्ना चिरा झंडा नाम बढ़िया से पूजा नंजकत, बिनती नंजकत और भजन नंजकत, तो नमा गे जरूर धर्मेस ता आशा ननोत, चाला ता आशा ननोत, नम्है जीवन नू दव लेखा नमा गे रास्ता तेंगदस नेका और नमन एदादस नेका। तो इवंदम बात एंग्है कत्थन मुंजदन और मने पुनः जय धर्म। जय धर्म, जय धर्म। ई क्षेत्र नू नम्है और एम्है हूँ गुरु गही रूप नू अक्कु नम्है पुष्पा आयो रई। आद इन्नन ती मतलब बहुत उल्लन ती काम नना लगी रई, एम अक्कुन ती काम नना लगदम। तो नीम होरमर एम्है गुरु हिकदर। आद एम्है विशेष गुरु हिको, अनिता गुरु हिको, वन्नस गुरु रअस और नीम हूँ ख़द्दर एम्है गुरु हिकदर। एंग्हा गने कछनखरआ गे, एम्हा गने कछनखरआ गे कोई संकोच अमके नना कि ई ज्ञानन एन मतलब मान तेंगोन। नीम अपने आप नू सोचके कि चितरंजनस गे एम गुरु हिकदम। ठीक रई? लेकिन फिर भी अक्कुन जिस तरह से एन पूजा गुट्ठिन नन्तालदन अन्ने फायदा मना लगी तो एन पूजा नन्ना गे थोड़ा सा तरीका तेंगदन चिदन तो नीम थोड़ा सा मेनके, है ना? जब नाम होरमर गही पूजा पाठ नन्ना गही तरीका अलग-अलग रई, है ना? रई का मला? रई। होरमर गही तरीका अलग रई। तो एन एंग्है तरीकन एन तेंगा लगदन, अदिन निमा गे फायदा मनो, होले अन्ने टाइप ही ननके। और मान लग्गा लगी, तो नीम अपने तरीका से अपनाके। ठीक रई? दागे जय धरम। जय धरम। जय सरना। जय सरना। तो जब नाम असन बरचकत चीरा झंडा असन। मया बाचे मार की बात। एन सहज रास्ता एदना की कोशिश नना लगदन। एन्दरा नना लगदन? सहज रास्ता। सहज रास्ता। धर्मेस मान बास के नीन एमार की बरा, नोंगतार की बरा, या ओनर की बरा, मान ओनर की बरा। धर्मेस को कोई मतलब मल्ला। निंगा गे दौले लगना चाहिए। एन्दरा लगना चाहिए? दौले लगना चाहिए। निंगा गे दौले लगना चाहिए, से ले नेकन हूँ ओन्डस का मान ओन्डस, मान एमचस, मान नंजस, परेशान नन्ना मल्ला, या रअना मल्ला। नमा गे एकासे काना रई आगे तरा, धरम गही रास्ता तरा होरमारिन सहज ते ओना रई। मला कि आस एमना के चलते मल बरआलदस, मला कि नोंड़रा चलते मल बरआलदस, अन्ने मला। आओ जैसे भी आओ, भगवान एन्देर बई जैसे भी तुम आओ, लेकिन मेरे पास में आओ, और तुम जब आओगे और मुझे गुहार करोगे तो तुमको लाभ होगा। ठीक रई? तो एकासे नन्ना नमा गे, जब बरोत असन एन्ने इस टाइप की हिजके, उसके बाद नू नीम ख़ेक्खा नम्म उइके और अनादि प्रार्थना नन्ना ती पहले गोहरारके। हे धर्मेस, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे सिरा सितांता नाले और देवी देवता हुरमी। एम्है आयोजन मेना और एम्है मइय्याँ एक मन के इन्ना इसन एन एंग्है चाली नू इजार की अम्मे तुंदा काल कदन, अम्मे चिआ लगदन और सिंदरी चिआ लगदन, धुआं चिआ लगदन, प्रार्थना नना कालदन, अदिन स्वीकार ननके और एंग्है जिया नू कया नू दव लेखा ननके और कुछ भी दुख तकलीफ परेशानी रई अदिन गेच्छा ननके। एन नेखय प्रति भी गलत एन मा सोचोन। एन होरमर प्रति दव सोचोन और अच्छाई और बुराई ती बिंया चुआर की एकासे के चितरंजन उराँवस तेंगालदस कि अच्छाई और बुराई ती बिंया चुआर की नमा गे बिनती भजन प्रार्थना रई अन्ने नना गे एन चिआलदन इदिन स्वीकार ननके और एम्है एड़पन, एम्है ख़द्दारिन, होरमारिन दव लेखा उइके। एंग्है एड़पा पवित्र मन्ना चाही, एंग्है ख़द्दर आज्ञाकारी मन्ना चाही, एंग्है ख़द्दर पढ़ना लिखना तेज मन्ना चाही। नाद भूत प्रेत ही नानन खोआ बग्गा। ठीक रई? ठीक रई मला? ठीक रई। अदिन बाद नीम आ बाचका के बाद नू धरती नू गोड़ लग के, कि हे धरती आयो एम प्रार्थना काल कर। फिर अनादि प्रार्थना ननके। अनादि से प्रार्थना मनो कालो, फिर प्रवचन ननके। प्रवचन नू इदिन जरूर ध्यान चिअना नमा गे। सबसे पहले जो प्रार्थना नंजकत, प्रवचन मंजा, प्रवचन के बाद नू प्रवचन नू ओन्टा और सजना जरूरी रई कि एम अख़नन ती बलनन ती एम्है से जो भी गलती मंजा, अख़नन ती बलनन ती जो भी एम्है गलती मंजा, अक्कु एम गलती मा ननोन, एन अक्कु सही और दव ले रस्तन कालोन और गलती से कुछ भी भूल से अख़नन ती बलनन ती जो भी गलती मंजा आ गलतीन माफ ननके। इधर बना रई? माफ ननके। एन अक्कु एन गलती मा ननोन और नेखा गने खीस खोप मा ननोन और दव लेखा रओन, नेका नू मान पड़गोन। इवंदा बअर के नीम अम्मे गुट्ठी तुन्दके एरके निंग्है एड़पन हूँ ठीक मनो कालो, निंग्है एड़पन ता ख़द्दर हूँ आज्ञाकारी मनो कालो, निंग्है एड़पन ता आलर पढ़ा लिखना ननोर और अरखी झरा उन्नू आलर हूँ अपने आप अम्बोर। ठीक रई? तो एन चाहोन कि एंग्है ईद तरीका हिको। ठीक रई? बाकी आयो गर रअनर आर तेंगोर दिम। तो एन चाहोन कि बाबस, एन्दा नाम निंग्है बाबा? आस तरा लबका ने वीडियो। तो नीन दो कत्था तेंगा और सबसे बुजुर्ग रअदय और जिका दय और निंग्है एम्है मइय्याँ एख़ रई और नीन बहुत कना लखन लक्कदय, इन्दा बुजुर्ग रहची केरा नस्ता लगदय और निंग्है जो अक्कुन धरम की रास्ता नू एका लगदय, तो निंगन एन भगवान ती हूँ चाहोन कि निंग्है जिंदगी बेहतर और सुंदर रअन का। और धर्मेस ती यही गुहार नन्दन कि निंगा गे जब भी मनो तब निंग्है सेहत और निंग्है एड़पा पल्ली नू दव लेखा रअन का, ख़द्द ख़र्रा होरमर मन्ना चाहिए लगे। लगे ओंगोना भजन पाड़ा अक्कुन। लगे जय धरम। लास्ट भजन रओ है ना? लगे लास्ट भजन। हाँ, हाँ, ओन्ना मोखन। जतरा डंडी के पाड़ा। हाँ। मला पहले ओन्टा भजन पाड़ा। भजन नना। जय धर्म। हाँ, ओन्ना मोखन बाबा ध्यान से, बरा नहीं, बरा, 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 लास्ट एक भजन। इबदा कालो, इबदा पोले सरना लेका धर्म यो, इबदा कालो, इबदा पोले, इबदा कालो, इबदा पोले सरना लेका धर्म यो, इबदा कालो, इबदा पोले। नना, एमन तरी। हाँ, हाँ। वीडियो नना। हाँ, हाँ। डंडी ओन्टा और ओंगोन। हाँ, तो रा, रा, अक्कुन और ओन्टा पाड़ना रई। ओन्टा। और ओन्टा भजन पाड़ना रई। भजन पाड़ना एन्देर बासी। रा, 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 रा। एका बासी? एन्ते के बनल पूरा। मान मंजकी पूरा? मा पूरा। मान मंजकी रई? हाँ, ओन्टा। तो दगे अक्कुन, हाँ, दगे अक्कुन और ओन्टा भजन पाड़ना रई, एका मल्ला पाड़ना। अच्छा, रा, रा तो रा। तो अक्कुन ओन्टा भजन नाम पाड़ोत और ओन्टा इच्छा रई अनिता गही पूरा ननोत। तो ए बच्चा लोग सुनो इधर रे, सब सुनो इधर। छोड़ दो, मैं उसका हाथ छोड़ दो उसको। आओ फिर से ना, आओ थोड़ा सा। तो अनिता मइया गे एड़पन बरअर की इन्ना नाम दव लेखा नलख नंजकत। तो अक्कु अइय्या अदी गे दिल से भीतरे जियन ती तहे दिल ती अंतःकरण ती नाम धर्मेसिन पुकारोत, धर्मेसिन याद ननोत कि सचमुच अनिता मइया गही एड़पा नू कृपा ननके और दुआ ननके, अन्ने लेखा नाम भीतरे जियन ती कछनखरना रई और अदी गे नाम होरमत धर्मेस गही तरती दव लेखा मना गे नाम आशीर्वाद चिओत। और एन्ने लेखा नलख मन्ना चाहिए। तो होरमर जितना रअदर, तो होरमर जितना रअदर ख़न्नन मिंख़ा और थोड़ा चुपके रआ मइया अमाय, है ना? दी 2 मिनट कर प्रक्रिया है तो, है ना? कि मात्र 2 मिनट, सब बच्चा लोग इधर ध्यान दो, 2 मिनट आँख बंद कर लो सब, तुम दोनों हाथ, दोनों पैर में खड़ा रहा और विचार करना हो कि अनिता मइया बहुत ही बढ़िया काम करत है, हमनी कर धर्म और करम और आसपास माहौल तैयार करे ले बढ़िया से काम करत है। तो हम भीतरे मन से और भीतरे जो सोच है, विचार है और अंतःकरण से हम आत्मा से मैं की आवाज़ करत ही और आत्मा कर बात के सुने और इकर घर में एकदम बिल्कुल खुशियों का माहौल हो, इकर परिवार में शांति का माहौल हो और इकर बाल बच्चा सब आज्ञाकारी हो, सब प्रेम में जिंदगी जिए और सब एक दूसरे की इज्जत करने वाले हो। चाला आयो, एम इन्ना इसन एम भीतरे जिया ती गोहरारा लगदम कि इदिन आशीर्वाद चिके और इदी ख़द्दर में आशीर्वाद चिके और इदी गही जिया नू या इदी गही विचार नू जो रई सोच अदिन पूरा ननके और अगर इदी गही सोच के अनुसार अगर कुछ उल्टा सीधा होबर अइय्या नीन सम्हड़ा के और इदी गही मन, इदी गही विचारन शांति चिके और कोहा नलख नना गे, कोहा सोच उइके, अच्छाई और बुराई ती मइय्याँ चोअर की नलख नना गे प्रेरित ननके। तो दगे अपना दिल नू ख़ेक्खन उइया, अपना दिल नू ख़ेक्खन उइया, दिल ती इदी गे आशीर्वाद चिआ और सचमुच इदी गे कोहा दिल कमआ नेका। धर्मेस कोहा दिल कमआ नेका और इदिन दिल ती नाम आशीर्वाद चिओत कि सचमुच इदी गही एड़पा नू शांति रआ नेका, शांति रआ नेका, शांति रआ नेका। हे अनादि मुइर नू मलका नीन धर्मे रअदय, बंगरा नीन धर्मे रअदय। इदी गही जिया नू, काया नू, इदी गही विचार नू, इदी गही हाव भाव नू, ओन्ना नू, मोख़ना नू, और रअना नू, अत्तना नू, कुन्दुरना नू, हुरमी नू पवित्र ननके, पवित्र ननके, पवित्र ननके। हे आदिशक्ति, निंगन एन आह्वान नना लगदन और एम अंता दिल ती एम पुकार नना लगदन कि इदी गही जिंदगी नू एकदम उल्ला माख़ा हमेशा खुश मिजाज रअना और दुख तकलीफ बरओ अदिन सहन नना गे शक्ति चिके और इदी गही शक्ति ती पूरा एड़पा भी खुशी से रअना रई और आसपास भी दव माहौल बनआ नेका एन्ने ने नाम होरमत आयोन गोहरारोत और धरती आयोन ओन प्रणाम ननर की लास्ट नाम सिरा सिता ननोत और दिवाल नू समाप्त ननोत। ठीक है। पूरा बेका था? हाँ, अत्रा मना इत्ते ननोत कोई बात मला। अब भजन का मनो तो को, बाकी सिरा सीता मनो कालो। अंतिम इया मनो कालो। दागे तब अक्कुन खेल किया हुआ बाबा, है ना? दागे होरमा फिर ख़न्नन मिंख़ा। और नम्है पूर्वजरिन अक्कुन नाम गोहरारोत। नम्है पूर्वजरिन नाम गोहरारोत और अक्कुन नाम सिरा सीता नाले गही जो भजन और जो नम्है अंतिम भजन जो नम्है समाज नू इन्ना उचारी, तो ई भजनन नम्है पूर्वजर नेना नेका एकअम रूप नू रअनर, या दृश्य रूप नू रअनर, चाहे दृश्य रूप नू रअनर। और ई पद्दन ता एंग्है परिवार ता आलर जो संसार नन अम्बर की चइल केरर, आर भी अगर शैतानी के रूप नू या इन्द्रिइम रूप नू रअनर, आर तेम बआ लगदम का निम्है जिंदगी भी अधूरा रआ और धर्मेस ती एम गोहरारदम का अगर नीन भूत बंचकादय, प्रेत बंचकादय, नाद बंचकादय, तो निम्है भी कुछ न कुछ शरीर चिआ नेका धर्मेस और पुण्य नंजकादय तो निंग्है खेड्डे नू उइय्या और ईर गही शांति आत्मन चिआ और निंग्है एड़पा नू, निंग्है परिवार नू, कई के ने शैतानी शक्ति पूरा दक्षिण ती आकाश ती पताल ती फलन ती रोक के अक्कुन एम अंतिम एम बिनती और प्रार्थना ननकादम, ईन स्वीकार ननके है होरमा पूर्वजर और धर्मेस चाला आयो आदि शक्ति। लगे तो आपको शुरू ननोत। जय धर्मेस। जय धर्मेस। सोझे सोझे।